श्री गणेशाय नमः। अथ श्री अच्युताष्टकम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकी नन्दनं नन्दनं सन्दधे। विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लभी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः। कृष्ण गोविंद हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे। अच्युतानंत हे माधवाधोक्षजा द्वारका नायक द्रौपदी रक्षका। राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्ये भूपुण्यताकारुणः। लक्ष्मणेनान्वितो वानरैर्सेवितो गर्जसम्पूजितो राघवः पातु मां। धेनुकारिष्टे कोनिष्टे क्रदवेशिणां केशिहा कंस हृदवंशिकावादकः। पूतना कोपिकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा। विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वासेशं प्रागडम्बोदवत् प्रोलसद्विग्रहं। वन्यया मालया शोभितोरःस्थलं लोहिताङ्गद्वयं वारिजाक्षं भजे। कुञ्जितैः कुन्तलैः भाजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरेकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे। अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमितः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं। वृत्ततः सुन्दरं कर्तविश्वम्भरस्तस्य वश्यो हरजायते सत्वरम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकी नन्दनं नन्दनं सन्दधे। विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लभी वल्लभायार्चितायात्मने
कंस विध्वंसिने वंशिने ते नमः। कृष्ण गोविंद हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे अच्युतानंत हे माधवाधोक्षजा द्वारका नायक द्रौपदी रक्षका राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दंडकारण्ये भूपुण्यताकारिणः लक्ष्मणेनान्वितो वानरैर्सेवितो गच्छ सम्पूजितो राघवः पातु मां धेनुकारिष्टे कोनिष्टे कृतवेषिणां केशिहा कंस हृदवंशिकावादकः पूतना कोपिकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुत्योक्तवत् प्रस्फुरद्वासेशं प्रारडम्बोदवत् प्रोलसद्विग्रहं वन्यया मालया शोभितोरःस्थलं लोहिताम्बरद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्जितैः कुन्तलैः भाजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमितः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्तविश्वम्भरस्तस्य वश्यो हरजायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकी नन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंस विध्वंसिने वंशिने ते नमः। कृष्ण गोविंद हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे अच्युतानंत हे माधवाधोक्षजा द्वारका नायक द्रौपदी रक्षका राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दंडकारण्ये भूपुण्यताकारिणः लक्ष्मणेनान्वितो वानरैर्सेवितो गच्छ सम्पूजितो राघवः पातु मां धेनुकारिष्टे कोनिष्टे कृतवेषिणां केशिहा कंस हृदवंशिकावादकः पूतना कोपिकः सूरजाखेलनो
बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुत्योक्तवत् प्रस्फुरद्वासेशं प्रविडम्बोदवत् प्रोलसद्विग्रहं वन्यया मालया शोभितोरःस्थलं लोहिताम्बरद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्जितैः कुन्तलैः भाजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरेकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमितः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्तविश्वम्भरस्तस्य वश्यो हरजायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लभी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाधोक्षजा द्वारकानायक द्रौपदी रक्षका राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्ये भूपुण्यताकारुणः लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो गच्छ सम्पूजितो राघवः पातु मां धेनुकारिष्टे कोनिष्टे क्रदवेशिणां केशिहा कंस हृदवंशिकावादकः पूतना कोपिकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुत्योक्तवत् प्रस्फुरद्वासेशं प्रविडम्बोदवत् प्रोलसद्विग्रहं वन्यया मालया शोभितोरःस्थलं लोहिताम्बरद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्जितैः कुन्तलैः भाजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरेकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमितः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्तविश्वम्भरस्तस्य
तस्य वश्यो हर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकी नन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविंद हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे अच्युतानंत हे माधवाधोक्षजा द्वारका नायक द्रौपदी रक्षका राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्ये भूपुण्यताकारिणः लक्ष्मणेनान्वितो वानरैर्सेवितो गच्छ सम्पूजितो राघवः पातु मां धेनुकारिष्टे कोनिष्टे क्रदवेशिणां केशिहा कंस हृदवंशिकावादकः पूतना कोपेकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुत्योक्तवत् प्रस्फुरद्वासेशं प्रारडम्बोदवत् प्रोलसद्विग्रहं वन्यया मालया शोभितोरःस्थलं लोहिताम्बरद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्जितैः कुन्तलैः भाजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरेकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमितः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्तविश्वम्भरस्तस्य वश्यो हर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकी नन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने
नमः। कृष्ण गोविंद हे राम नारायण, श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे, अच्युतानंत हे माधवाधोक्षजा, द्वारका नायक द्रौपदी रक्षका, राक्षसक्षोभितः सीतया शोभितो, दंडकारण्ये भूपुण्यताकारुणः, लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो, गच्छ सम्पूजितो राघवः पातु मां, धेनुकारिष्टे कोनिष्टे क्रदवेशिणां, केशिहा कंस हृदवंशिकावादकः, पूतना कोपेकः सूरजाखेलनो, बालगोपालकः पातु मां सर्वदा, विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वासेशं, प्रागडम्बोदवत् प्रोलसद्विग्रहं, वन्यया मालया शोभितोरःस्थलं, लोहिताम्बरद्वयं वारिजाक्षं भजे, कुञ्जितैः कुन्तलैः भाजमानाननं, रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो, हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं, किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे, अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं, प्रेमितः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं, वृत्ततः सुन्दरं कर्तविश्वम्भरस्तस्य वश्यो हरजायते सत्वरम्। अच्युतं केशवं रामनारायणं, कृष्णदामोदरं वासुदेवं हरं, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं, जानकीनायकं रामचन्द्रं भजे, अच्युतं केशवं सत्यभामाधवं, माधवं श्रीधरं राधिकाराधितं, इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं, देवकी नन्दनं नन्दनं सन्दधे, विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे, रुक्मणी रागिणे जानकी जानये, वल्लभी वल्लभायार्चितायात्मने, कंसविध्वंसिने वंसिने ते नमः। कृष्ण गोविंद हे राम नारायण, श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे, अच्युतानंत हे माधवाधोक्षजा, द्वारका नायक द्रौपदी रक्षका, राक्षसक्षोभितः सीतया शोभितो, दंडकारण्ये भूपुण्यताकारुणः, लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो, गच्छ सम्पूजितो राघवः पातु मां, धेनुकारिष्टे कोनिष्टे क्रदवेशिणां, केशिहा कंस हृदवंशिकावादकः, पूतना कोपेकः सूरजाखेलनो, बालगोपालकः पातु मां सर्वदा।
विद्युदुद्योक्तवत् प्रस्फुरद्वासेशं प्रविडम्बोदवत् प्रोलसद्विग्रहं वन्यया मालया शोभितोरः स्थलं लोहिताङ्गद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्जितैः कुन्तलैः भाजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमितः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्तविश्वम्भरस्तस्य वश्यो हरजायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाधोक्षजा द्वारकानायक द्रौपदी रक्षका राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्ये भूपुण्यताकारुणः लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो गच्छ सम्पूजितो राघवः पातु मां धेनुकारिष्टे कोनिष्टे क्रदवेशिणां केशिहा कंस हृदवंशिकावादकः पूतना कोपिकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुद्योक्तवत् प्रस्फुरद्वासेशं प्रविडम्बोदवत् प्रोलसद्विग्रहं वन्यया मालया शोभितोरः स्थलं लोहिताङ्गद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्जितैः कुन्तलैः भाजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमितः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्तविश्वम्भरस्तस्य वश्यो हरजायते सत्वरम्।